घेऊन पंचारती करो बाबांचे आरती। उठा उठा हो बांधव हो वाळू हार माधव। करुणिया स्थिर मन पाहू गंभीर हे ध्यान। कृष्णनाथा दत्त साई जडो चित्त तुझे पायी। काकड आरती करीतो साईनाथ देवा। चिन्मय रूप दाखवी घेऊनी बालक लघु सेवा। काम क्रोध मद मत्सर हाटुनी काकडा केला। वैराग्याचे तूप घालुनी मी तो भिजविला।